Hamu उनत बहू मामाना वावरमा बाजरी दकाला, बाजरी जाकेला तटे लवाला बी एक सापरना मोटा, आणि मला बी एक सापरना मोटा। ओ, आय दका बू मंदिर। यातन पावतर येत, अशेन दकती दुर्गा देवी बसेला तई वर। Hi guys, good morning बट्टसला, जय आदिवासी। तर आज ना आपला ब्लॉग मा तुमना स्वागत बोलसोन की रोज ना 2 दिन ना ब्लॉग टाके ना रहना। तर आज ती ना कंटिन्यू ब्लॉग येत। आणि तर चला, चहा बी पिले मग। मग बाहेर जाऊ। तर आतला ना पाणी चालू होता ना, कशा मौसम वयल बरं दक्षु। चला मग। हामु उनत बहू मामाना वावरमा बाजरी दकाला, बाजरी जाकेला तटे, कारण की ना रातला ना पाणी बेक्का चालना य। मग मामा, मी आणि लवा असे आमु तीन जण उनत। आय दका बाकी नी रायल अजून बाजरी लाणी कराना। आणि तिथं ती जाकेल, तिथं ती आखो बाजरी बेक्कार पाणी परेल बोसवन। जाकेल बाजरी है ना, पूरी पाणी मा वल्ली वल्ली हुई गई हुई आता। आणि लवास न, लवास तर पुरं यानं वाईक दखाला इंग गया तो। काय रे सापरनत रे? जर जर ते बाट तोडी लई जायला तर। आणि मी खाई रही ना या मुंगण्या शेंगा। अरे वायकस वायकस या टियल्ट वायकस ना। पण काही दखायना रे ना सध्या। शेंदोऱ्या येत शेंदोऱ्या। लवाला सापरना। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। ओ, माग काय रे? हाव दका भेंडा, भेंडाला दका फूल लागेल, नाव भेंडा ये दका। सापरना रे। दका लवाला एक सापरी गया। मी आजू मुंगण्या शेंगा खाई रह्यो। मला काय सापरी रहिना येत वायक। दखी रहिना मी बी। शेंदोऱ्या दखाई रहिना मला। मना बी डोयाना न प्लास्टिक कारना परी, तवय दखाई नेमकून। आई दका, आई काय वाईक का शेंद्री दका मेर। दका सापरना पण शेंद्री वाट मला। दका काय दका। वाईक गाईज, सापरी गया मला बी। आणि लवा लावली दका को केवढा सापरना। मोठलं मोठलं मस्त। बाकी ना बकरके ढोरके या ना खाई जायलत। आणि आमला सत्य असे आर सोरी जायलत जर जर। सत्य पण चारा मा काय दखायना रे नेमकून। चारा बी काही भय। बार लाग। लवाला दका 500 सापरी गए। आटे न दर वर्षला न मामानी ये न वायक टाकत। पण यंदा ये न बकरके न ढोरके पुरं पाक करी दियलत वायकना। ओ, आई दका गाईज आता। काय बराई शेंदुरी का वाईकच बरं सोनाई। वाईक तोर बर में। एक सापरना। ओ भाई, आको एक दखाई गया, आओ दखा। ओ भाई, ओ भाई, आज तो पूरा बारीक काकरी निघत लांबा लांबा। आय बी बट्टा आर येत बोसन। बकरके न काही जळू देत ना आटे। दका। ओ भाई, ये दका। ये दका कितलं सापरी गयात। आणि अहो एक काल पडना। अहो दका। कितला चार अत, पाचवा मी खाई लेना। आणि ये चार आखो सापरी गयत। लवाला जास्ती सापरेल अत, ये दखा आतमध्येना। तर चला मग आखो झुडना परी, आखो दखना परी, आता डट हुई जासु ता जामुन। लवा भी लिली ना, या तेना तेना चाकनाला। भारी लाग, सकाळी सकाळी मग मी चहा पी रहिनाल। तिथला मामाने सांगायला की वावर मग जावतो। म्हणते मग चला मग। हाय बाजरी आहे दखा। हे बाकी बाजरी। ते तसे झाकेल। ते बाग ता कलतन खाल। पाणी ऊना बहुसन, पाणी नी ना कशी हुई गी बाजरी दखा। अलग अलग आहे। बेकार पाणी चालना रातला। आणि आमनी गाडी दखा पूरी दूर लायला तती बल्लीन गम। ओ गाईज, आई दखा कोई सापरना एक मस्त कवया कवया। आई दखा। वाव। आता मस्त सापरी रहिन, पण न ढासन काही पण ढासन। ढासन मग सापरी भी रहिन चलते। बेकारच। तेसला ना नक्की मग ढासन मग दखना परी। ढासन बिसन मग दखना परी। हे दखा भाऊ किल्लू ना फूल, किल्लू दखेलत का तुमन? कमेंट म सांगा मला। हे दखा किल्लू ना फूल अयत। ओ भाई। हे दखा को काय आई, आई है ना। वाईक कशेंदुरी पर। वाईक कशेंदुरी दख बर खाई ना। ये क्या है? शेंदुरी वत बहुसन, शेंदुरी खायली ना मी। मन तो वाईकच काय। ह्याला दुसरा दखना परी। ओ गाईज, आटे दखाय ना मला। बेंडा ना झारनी खाल। ओ वाव दखा। ओ वाव तर मोठा रे। हा दखा बहुसन केवढा धान गाय। धान गे ना। लवाला बी तेवढा सापरेला दखा। ये दखा दोन दोन। उसन आटे ये ना येवला सापरे रहिन आटे ढासन म। ये बेंडस न झार, ये तोर न झार। आटे बेकारच। लवाला बी एक सापरना मोठा। आणि मला बी एक सापरना मोठा। चला मग आखो दखना परी आटेच। आटे लागू। मोठाल मोठाल येत। आटे मजमा काही बुवित। आणि ये दखा गाईज, ये बेंड येत। ये दखा बेंड लागेल। ओ भाई, एक नंबर। अहो एक पक्का हुई गया ये, अहो तोरा कवया आणि ये दोन, तीन, चार, पाच, सहा, सात लागीच रहिन येत अजून। यात बी हे ना गावठी बेंड येत ते। पुरा खतरनाक लाय। मांगला वर्षाला ना आम बेकारच खातात। ये दखा यात बी झार बेंड ना। तर चला मग, याला ना धोई टाकना परी, माटी ना भरी जायला काही पण। एक नंबर लागेल ना ते। भारी कवये कवये। आटे बटा पाणी घुसी झालं इथे खाल। दखा गाईज, आटे ये बाजरी झाकेल। पाणी घुसी गया हुई थी मग खाल। आता बरा को शेरी बनायला। बाजरी दखा, आटे झाकेल दखा। काय ना वल्ली वयल। इतली बाजरी जाके। आता उपंदा आटार आता। उसल। चल। ओ गाइस, दखा, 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 दखा। पाणी भी घुसेल नाती मा डायरेक्ट। बट एकदम भारी। आटे नाली होती ना, ई नाली। ई नाली मा लागो, आता पाणी इंग गया हुई। आता पाणी वाला जागा ना, तो वल्लीच होई नाती। आता दखा गाइस, लवा ये ना, बाजरीला पूरा चाई दी। अव दखा, वल्ली वातरी हुई नाती। तर चला भाऊ सोन, आता चालनत आमु घर। बाजरी येन पूरी मोकी करी दिनत। आको सितरा सुतरा उनात का मंग इसुत झाकाला। आता येन थोडा हवामान ते मग मस्त हाय हुई जीती। सितरा उनात का मंग इसुत लवान मे दोन जण झाकाला। तर चला मग। अजू दखा कितली रयल लानी करानी आटे भी, तितती भी, अन याती भी अर्धी रयल, अन तितली लानी वयल वती कालदी। तर मग चला मग ये इसुत आको नंतर थोडा टाइम सितरा बितरा उनात का दुपार बिपारला पटकरी येना परी जाके दिसुत। ओ भाई, नाली में गिर गया मैं, नाली में। ऐदा काय रयल अजून बाजरी बाकी नी। अन वायक बेक्कर खावाय गए दोस्त। लवा तर पूरं दोन्ही तिन्ही खिस टट करी लियल तो। अन बट्ट चाकना वालसला वाटे दी घर जाता मग। अन तो भी चाकना करी। चला, ये आता ये वायकस नाही येलट ये। गाडी पूरी दूर लायला तती बल्लिनगम। अन आता येल होता तामु। बहिना पाया दे, दोन्ही खिस भी टट हुई गए, बहुवन हात म भी येत, मांगला खिसस म भी येत आको। अन दखा, चड्डी कोणती ये तेनी दखा। तेरे नाम चड्डी ये तेनी। का रे? चला मग, इंग तामु भेटू तापू डायरेक्ट घर। चला। तर गाईज, ई गया तामु घर, अन दखा मी वायक भी लई उना, तटे भी बेक्करस खाय न गो आमु, लवा भी लई गया घर वायक। आता मी ये ना फ्रीज म टुई देसु, दुपारला ये ना मस्त कापीन मीठ लाईन खासु। तर मग चला, आता ये फ्रीज म टुई देईन मग जाय बाहेर, लवा भी गया घर वायक ठवाला। आता ई तो भी चला मग। ये दखा उसन, मने ना काकऱ्या भी ठोयल होत्या पहिल्या, या दखा, या काकऱ्या, आता ये वायक ठोई दे। चला मग। तर चला गाईज, आता बसना मी जेवणला। तता येना टाइम लाग गया आमला, 10-11 वाजी गया। तर आता भूक लागली मला, आता बसना मी जेवणला। ये दखा मुंगनी भाजी आहे आणि रोट्या आहेत बसून। तर चला मग, करा तुम भी जेवण, चला। तर बाहेर दखा बसून दुर्गा देवीना मंडपना बेगर बांधायला नाही। आणि दखा या लाईटा भी लयलत, आत्ता उनत ते आपली गाडी लई जायला होतात, वारी बोकरतीन लयलत भाऊ, लांब कना मग काही भेटत ना। आणि अहो दखा, अहो काय रा गोपाला को? Light. Light? Light भी आहे भाऊ, आणि दखा। एक नंबर। हा, आणि दखा बेगर बांधायला नाही। आज दुर्गा देवी बटी नर गोपाल। आणि दखा चला, मंदिर दखा रो मी तुम्हाला, चला। होगा। पतंगा भी लय आले। ओ, आई दका वो मंदिर। या तन पावतर या, अशेन दकती दुर्गा देवी बसेल तई वर। अन दका खतरनाक मंदिर है बनाया, एकदम भारी। आता बेगर बांधाय नी का ना, एक नंबर दकाई बो वाटे, पूरा खतरनाक लोकेशन हुई भी। मंदिर है दका पूरा भारी है बनाया। मांगला वर्षला ना डायरेक्ट माटी ना बल्लस ना बनाया होता, यंदा काय ना सक्सेस होना। आव दका बहुत दूर तीन कितला खतरनाक दकाई मंदिर, एक नंबर डायरेक्ट खतरनाक लोकेशन बनाई रही ना यार। हाँ, और राकेश भाऊ दका ठोकी रही ना आटे पंपा। आणि भाऊ स्वयं आता चालना तामू चुरामन अन्नान गम। कारण की त्याला ना टेकऱ्या धराना सांगाना का रात पाय जाना ये आमला टेकरी धराला। लवा मी आणि चुरामन अन्ना। तर मग त्याने गम जाय रही ना लवकर जेवण खावण करीत होई तो भी जर सांगे जर दिनत तर। तर मग चला। गाईज, आऊ टाइम ना व्यू ना एक नंबर रही, डायरेक्ट पूरा खतरनाक वाट मला। आयदा का आता सूर्य बुरी रही ना, एक नंबर। तर गाईज, आटे पोहोची गए तामू। पण चुरामन अन्ना व खाटकीनी बरोबर इंग गया व। खाटकी लई गया। बकरीश्वर लई गया। हाँ। गाडीवर। अरे पूरी चावटी चिल्लर पाल्टी रही ना रे। तर चला गाईज, मग चुरामन अन्ना गया खाटकीसनी संग बकरीश्वर, बकरीसनी गाडीवर जायला तो। चला बसून मग आमने धक्का गाडी चालू करली ना, आता चालना तामू। चुरामन अन्ना तर काय ना 2-3 दिन काय येवाव ना घर, कारण की तो ये ना हैदराबाद किंवा चेन्नई गया हुई। काय येवाव ना तो 2-3 दिन, 2-3 दिन मग जासू तामू टेकरी धराला। तर चला, आज ना ब्लॉग जर तुम्हाला पसंद होना हुई, लाइक कर द्या आणि जो चॅनल वर नवीन हुई तो सबस्क्राइब कर द्या यार। रेगुलर बन ब्लॉग टाकसो आत्ता आणि तुम्ही भी रेगुलर बन दखत रही जा। चला, भेटूत नंतर ना ब्लॉग मा। टाटा, बाय।